जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो, आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। 9 अगस्त के विश्व आदिवासी दिवस के रूप म मनाए जाथे। छत्तीसगढ़ राज्य भी विशेष पिछड़ा जनजाति अउ आदिवासी बाहुल्य राज्य के नाम ले जाने जाथे, जिहां अबूझमाड़िया, बिरहो, कमार, पंडो, बैगा पाछू जनजाति के सूची म आथे, जेन ला मुख्य धारा ले जोड़े बर केंद्र सरकार ले लेके राज्य सरकार तक तमाम योजना ले तो लाथे, लेकिन धरातल म ये योजना मन के लाभ दिखाई नइ देवय। देखव ये रिपोर्ट। हमन बात करत हन छत्तीसगढ़ के 28वां जिला गौरेला पेंड्रा मरवाही के, जेन मूलतः आदिवासी बाहुल्य जिला हे, जिहां बैगा मन काफी संख्या म हे, लेकिन छत्तीसगढ़ राज्य बने के बाद ले अब तक इहां बैगा आदिवासी अपन मूलभूत जरूरत बर दफ्तर के चक्कर काटत नजर आथे। का यही कारण हे कि ये पिछड़ा बैगा आदिवासी आज भी अपन जीविकोपार्जन बर दर-दर भटके बर मजबूर हे? काबर ये बैगा मन के दर्द भरे पुकार जिला म बैठे आला अधिकारी के कान तक नइ पहुंचत हे? बैगा जनजाति राष्ट्रपति के दत्तक पुत्र हे, लेकिन इंखर हक अउ अधिकार के नाम म आज अधिकारी लाभ उठात हे। एक खोखला योजना भी भ्रष्टाचार के भेंट चढ़ चुके हे, काबर के इंखर मॉनिटरिंग नइ होय। मेरी तो यही मांग है कि सर, हम लोग के गांव का अच्छी से अच्छा विकास हो और रोड बन जाना चाहिए, ये सब चीज़ें, अन्य सारी स्कूल की व्यवस्था। शिक्षा के लिए सर, सबसे पहले मैं ये बोलना चाहूँगा कि हम लोग के निकट में ही कोई आवासीय विद्यालय होना चाहिए सर। इससे क्या है कि जो हम लोग के जो ग्रामीण क्षेत्र के अंचल में रहने वाले जो विद्यार्थी हैं, उन लोग भी इससे शिक्षित होंगे और बाकी लोग को भी एक प्रेरणा का स्रोत बनकर निकलेंगे, तो कहीं ना कहीं हम लोग के गांव का विकास हो सकता है सर। आप मन ला बता दन कि गौरेला पेंड्रा मरवाही जिला म बैगा जाति के आबादी काफी संख्या म हे, जेन केवची, आमाडोम, देवरगांव, धनौली, सल्हेघोरी, डाहीडबरा, अंधियारखोर, गोरखपुर, पंडरीपानी, पीपरखुटी, दाड़पथरा अउ पकरिया क्षेत्र म पाए जाथे। महत्वपूर्ण बात ये हे कि मानव विकास ल लेके आधुनिक विकास के कई सोपान हमन पार कर दिए हन, फेर ये जनजाति आज भी उहे खड़े हे, जिहां ले इमन के शुरुआत होए हे। ये जनजाति जंगल के सहारा खेती किसानी करथे। यही इकर जीवकोपार्जन के एकमात्र साधन हे। ए बैगा मन बर राज्य शासन ह बैगा विकास प्राधिकरण के योजना लाथे, लेकिन ए योजना अधिकारी मन के कागज तक ही सिमट के रह जाथे। आज भी ए बैगा मन पिए बर पानी, सड़क अउ बिजली जइसे तमाम सुविधा ले वंचित हे। इहां तक के उज्ज्वला गैस सिलेंडर भी ए बैगा मन ल नइ मिल पाए हे। ए बैगा मन चूल्हा ले ही खाना बनाए बर मजबूर हे। नहीं मिलिस हे अभी। काबर नहीं मिले? अब पता नहीं, शासन नहीं दइस हे, तब कइसना करी त? तो चूल्हे में खाना बनाथव? हाँ, चूल्हे में बनाथन, लकड़ी ले आनथन, जंगल जाथे भाई। ऐसा? हाँ। अब ए सवाल खड़ा होथे कि जब शासन प्रशासन बैगा मन के विकास बर तमाम दावा करथे, तब ए दावा ह शासन अउ प्रशासन म बैठे आला अमला ल मुंहबाए चिढ़ात हुए नजर आथे। का कारण हे कि ए बैगा मन के सुध लेवइया कोनो नइ हे? जाति प्रमाण पत्र ल लेके शिक्षा बर ए बैगा मन ल बीहड़ जंगल मन ल पार करके कई किलोमीटर के सफर तय करना पड़थे। चूंकि ए जंगली क्षेत्र हे, जिहां वन्य प्रजाति के खतरा भी बने रहिथे, एखर बाद एमन जंगल मन ल पार करके शिक्षा बर आथे। विडंबना कहिन कि जंगल मन ल घटाटोप अंधकार तमाम कोशिश के बाद इंखर हौसला ल रोक ही लेथे अउ एमन शिक्षा ले वंचित हो जाथे। सर, बैगाओं को सबसे पहले समस्या ये होती है कि बहुत सारी चीज़ों की समस्याओं का सामना करना पड़ता है। अगर शिक्षा के क्षेत्र में देखा जाए तो बैगाओं के जो स्टूडेंट होते हैं, वे मतलब अधिकतर मोस्टली नहीं पढ़ पाते उतने अच्छा से, तो एक कहीं ना कहीं शिक्षा की भी व्यवस्था होती है। और सारी चीज़ों में देखा जाए तो रोज़गार भी अच्छे से नहीं मिल पाती। बैगाओं के बोलते हैं कि ये है वो है करके बोलते हैं, सरकार लोग बोलते हैं कि 12वीं पास हो जाओ, नौकरी मिल जाएगी, लेकिन अल्टीमेटली देखा जाए तो नौकरी हम लोग को नहीं मिल पाती है सर। विकास प्राधिकरण के अंतर्गत बहुत सारे कार्य इस जिले में भी सैंक्शनड है। हम कोशिश करें कि उन कार्यों को जल्दी से जल्दी पूर्ण करवाएं, ताकि ये जो विशेष पिछड़ी जनजाति का समुदाय है, उसको ज़्यादा से ज़्यादा लाभान्वित किया जा सके और शासकीय योजनाओं से जोड़ा जा सके। इसके अलावा वर्तमान में जो राजीव गांधी किसान न्याय योजना लागू की है प्रदेश सरकार ने, उसके अंतर्गत जितने भी बैगा और अन्य अनुसूचित जनजाति के लोग हैं, उनको उनकी पारंपरिक खेती के लिए कोदो कुटकी का बीज हो गया या अन्य कोई बीज की आवश्यकता है, तो वो बीज भी हम उपलब्ध करवा रहे हैं। कोदो कुटकी का बीज बैगाओं के लिए ऑलरेडी हम लोग प्रोक्योर कर चुके हैं और उन तक पहुंचा भी दिए हैं। अभी भी ज़रूरत है कि उनके स्वास्थ्य और एजुकेशन पे ध्यान देने की, क्योंकि अपॉर्चुनिटी हर किसी के पास होनी चाहिए। फिर उस अपॉर्चुनिटी का वो क्या यूज़ करते हैं, वो व्यक्ति विशेष पे डिपेंड करता है। इस क्षेत्र में भी हम लोग लगातार प्रयासरत हैं और कोशिश कर रहे हैं कि इनका स्वास्थ्य और एजुकेशन इम्प्रूव हो। आखिर कब तक ए बैगा मन से इनकर अधिकार छीने जाही? कब तक ए बैगा मन अपन अधिकार बर दर-दर भटकही? आखिर कब इनकर सुध लेवइया कोनो आही, ताकि ए मुख्य धारा ले जुड़ के खुद ल समाज के हिस्सा मान सकय? एखर बर शासन अउ प्रशासन ल जागरूक होना पड़ही अउ ए मन ल बचाना होही। ए विलुप्त होवत जनजाति ल, जेन हमर संस्कृति हे, जेन हमर धरोहर हे, जेखर संरक्षण अउ संवर्धन अब शासन अउ प्रशासन के हाथ म हे। अब देखना होही कि प्रशासन ए बैगा मन ऊपर ध्यान देवत हे या फिर हमेशा के तरह अपन आप म मशगूल रही।